दूसरा के जॉब बाटेलू हमरा के काहे डाटेलू यही बात के अरे तू हाँ बभारी तोहरो से दुखी खानी टिंकू भैया हंसत नहीं कर यही बात क्या अरे तू खूब भारी हमसे को तरीका टेलू दूसरा के जॉब बाटेलू अरे दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू आगे बढ़ाओ तर तू ही गलती नहीं मुझे क्योंकि धनबाद जानी है यही है लड़का को हता घुमाओ है ना तहर कतना बड़ाई करिए प्रियंका रितिका हो मैडम के का नाम है शिवानी के चिन्हनी है बहुत बड़ा उनका सुहानी ना हो रेखा हो नेहा कतना बड़ाई करी तारे के मननी है तो कुछ देले बनी बाकी देखी हम करोड़ों रुपए आई तो 200 लाख दी सही 2 मंथ में व्यक्ति तरह के देते हैं हां बड़ाई में देखो देहाती लड़का कहता का कहता भइल बाड़ू मिल भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो चॉकलेट हो बाकी हमारा के फालतू जाने तारू तो किस कर जाना हमारा के कहतारू इडियट पगलेट हो हमारा के कहतारू इडियट पगलेट हो का हम करो से बाउर बनिए प्रियंका तारे के बलिया में देखले बानी घूमत कदम चौराहा पर तहरा के देखनी एक दिन हम गुदारी बाजार में देखले रहेंगे कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके अरे वो कर के जो बच्चा टेलू हम तहरा कुकुरों से बाउर बनी अरे दूसरा के जो बाटेलू हमारा के काहे डाटेलू दूसरा के जो बाटेलू अगर केहू प्रोग्राम निकाले छोटे मामा भाई सर करते हैं अपनो आदमी हो के 2 फट बिक दी हम समझ ले प्रोग्राम से खेला वाला ना जाना तनी के केहू नौकरियों में ना पूछी आई अपने आदमी जो हुआ तो फट बिक दी समझ ले दूसरा के जॉब बाटे हमरा के काहे डाटेलू दूसरा के जॉब एगो लय बजाओ ना चचवा कौन हम बताई तारा लय के कमी बा
अरे दूसरा के जब हमारा सुनला इनका बारे में कि ना एकरा बारे में प्रियंका के बारे में अरे कितना ही खा गए प्रियंका के नाम काहे लेता नहीं आज के मंच के टंच हीरोइन भी है भैया सोनू भैया के हमारा छोट भैया के नहीं खया जिनके बारे में रौरा सब इतना हमारा विजय भैया तीन तीन को भाई डकुआरे में अरे दार्जिलिंग में सावन कटलू दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो आ गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो कि दुबई अरब से फोन आवतबा सुना देता नहीं दुबई अरब से फोन आवतबा अरे ओही जे वो जन ठाटेलू दोसरा के जब बाटेलू अरे दोसरा के जब बाटेलू हमरा के काहे और बा कतर घुमले बड़ा लोग ई कतरे के रिटायर होई कतर के पतर ही है कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो काहे बढ़ावत बारू गोरी गोलू के पहाड़ा हो कि अत बूढ़े हो शिकारी जी के धड़ा शिकारी धड़ा अत बूढ़े हो शिकारी संगे अरे एक में चोदर साटेलू आंख वाली रोते प्रियंका दूसरा के जो बाटेलू चलो हमारा के काहे डाटेलू दूसरा के हमारा के काहे डाटेलू दूसरा के हमारा के काहे डाटेलू एगो फगुआ हम कहले बनी सुना दी शिवानी हमर बिया गाना में एगो गाना तहरा मिली जन अभिले सुनौले ने कि पप्पू चौधरी जी मैं जरे हो तहरा खाती आज कहतनी अतने कान में तहरा से बतियनी हम प्रोग्राम के बारे में लोग तो इहनु कही कि कुछ गलत बात होई अच्छा वो कोई दिक्कत नहीं ई त दुनिया हो निमनो बतियइबो त गलत लोग सोची प्रियंका को भागल बड़ी ज्यादा भाग जा छिलका के हम गार्जियन मानी ले बाकी एगो दुख बा प्रियंका जी कह दो का दुख बा बताई पूछी का दुख बा बताई एही बात के दुख बा भारी तहर नाम ना तहरा पर कुछ निमन आशीर्वाद मिली त हमरा के मांग हमें से निकाल ना हमें से निकाल दो प्रियंका के गोती नहीं अगर कौनो सफलता मिली हां बाकी रौरा सब हमार गार्जियन है हम कलाकार के मानी ले का जाने कहीं यूट्यूब वाला बदनाम कोइले बड़े कि रेल देता रे तो ठेल देता रे जा अच्छा करे दो हमारा तना केहू साथ दी रे केहू के भाई हो लोग चढ़े के जाए बिजनेस में निकल हो जा एही बात के दुख बा भारी तनी होने रह के सुनो अरे हमसे को तरीका टेलू वाह वाह
अरे दोसरा के जॉब बाटेलू दोसरा के जॉब बाटेलू तो हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के काहे डाटेलू एही बात के जय हो हमार दिग्गज संगीत कंपनी ऐसन हो पैसा कि हमार बारात वाली खुश हो जाइए हाँ जी सूरो की मालिका हम पैसे में सधा दे सही कहाँ तना पोस्टर लागल है केहू लौकता केहू ना एक मतलब जानी जानी यो सब बड़े हैं हम आज भी छोटे हैं आ छोटे रहल चाहत नहीं सही बात आ रहे जतने छोट बन के रहो उतने लंबा हो सही बात ना तो जीवन है दीपक भैया तू देखो हम देखो हाँ जी अरे दोस्त